भाई ये मोहन जी, अरे बिने भाई मोहम्मद को छोड़ा मर दे चल होने। ए जिला गोपालगंज से गइलू देवरिया, पकड़ी कलाई के ले गइल भितरिया, गइलू गोरखपुर माऊ कटे हलस रुपैया सा, गइलू गोरखपुर माऊ कटे हलस रुपैया सा। ए धनी आराम कराई लिहलुआ के नवा बक्सर के कट गइल जाओ लागल न बोलिया मलो, बक्सर के कट गइल जाओ लागल न बोलिया मलो। ए जान मारा में, ए जान मारा में कराई लिहलु तू तनावा छा, ए जान मारा में कराई लिहलु जाके न